ख़बर आहे नाज़रीन तव्हां शेयर कयां पिया कंधकोट मां कश्मूर थाणे हद में वधंदड़ बदमनीअ ख़िलाफ़ु इलाही वासन इंडस हाईवे ते धरणो आहे कंदाकोट मां अब्दुल ग़फूर बलकाणी जी रिपोर्ट मुताबिक़ कश्मूर थाणे जी हदि ॻोठु करिमदाद नाइच में वधंदड़ बदमनीअ ख़िलाफ़ु नाइच बिरारी तर्फ़ां इंडस हाईवे ब्लॉ करे टायर खे बाईं ॾेई हिताजी मुज़ारो करे धरणो हुयो वियो हुन मौक़े ते मुज़ारिन वधंदड़ बदमनीअ ख़ाफ़ु सख़्तु नारेबाज़ी पिणु कई आहे केतिरा ई कलाक रोड बंदि हुअण सभु ॿिन्ही तरफ़नि खां ईंदड़ वेंदड़ गाॾियुनि जूं ट्रिघियूं कतारूं लॻी वियूं उन मौक़े ते वकील करीमदाद नाइच हामिद नाइच मुजतबा नाइच फारूक अली डॉक्टर अरसलान दिलीजान फ़ियाज़ अली ऐं ॿियनि जो चवणु आहे त